तो सबसे पारंपरिक जो हमनी के घर के माई बहन लोग आवे ला जेकर से भाई हमनी के पहचान बहुए गावे के बा कि गाय के गोबर से अंगना लिपायो रघु नंदन हारी गजमोती चौका रायो सुना हो रघु नंदन हारी गाय के गोबर से अंगना लिपायो रघु नंदन हारी गाय के गोबर से अंगना लिपायो रघु नंदन हारी गजमोती चौका रायो सुना हो रघु नंदन हारी गजमोती चौका रायो सुना हो रघु नंदन हारी गाय के गोबर से अंगना लिपायो रघु नंदन हारी गजमोती घर के गार्जियन लोग घर के जे सबसे बड़ बुजुर्ग रहेला ओकर नाम धर के लोग गावेला जाहि चौके बैठे ले तू ना चाचा के बेटा रघु नंदन हारी जाहि चौके बैठे ले तू ना पापा के बेटा रघु नंदन हारी मोतियानी अंजूरी भरायो सुना हो रघु नंदन हारी मोतियानी अंजूरी भरायो सुना हो रघु नंदन हारी समय ऐसे ही आगे बढ़त रही आज हेलो चाचा की यहाँ आइल बनी कल हम तो भैया के यहाँ जाए तब न जाके ओइजो गाई जाहि चौके बैठे ले तो भैया के बेटा रघु नंदन हारी जाहि चौके बैठे ले तो भैया के बेटा रघु नंदन हारी मोतियानी अंजूरी रायो सुना हो रघु नंदन हारी मोतियानी अंजूरी भरायो सुना हो रघु नंदन हारी छोटी चुकी सासू अम्मा लमहर दामाद हो तनिया सानी हो रे बबुआ तनिया सानी हो रे बबुआ पर छबली लाल हो सबे घर के माता बहन लोग आवेला लोग जब हमनी के भैया आज तिलक चढ़ता काल जब बियाह होखी अब बियाह करके जब दुल्हन लावे जइहन तब पूजा के लोग गाई अपन खोरिया बाहर आए अपन पापा अपन खोरिया बाहर आए
कर जो तू तड़प गइले बरियतिया लगले अपन पापा तुम्हारा ए लाला लगले अपन पापा तुम्हारा और का आवतारे दुल्हा दामाद ए लाला आ खाली उनका अइला से थोड़ी होई जैसन व्यवस्था एजा बा एकर दुगुना उजा करावे के होई सबे कहता कैसे खाए के मांगिल पूरी कचौड़ी हो खाए के मांगिल पूरी कचौड़ी हो पियने के मांगे ठंडा पानी दुल्हा दामाद लाला खाली खैला पियाला से लोग के थोड़ी हो जाए कहता लोग कैसे बैठे के मांगे टेबुल कुर्सी हो बैठे के मांगे टेबुल कुर्सी हो कि बैठे के मांगे टेबुल कुर्सी हो आय अक्सर लड़का लोग जब अपना ससुरारी जाला लोग तो भले अपना घर से कतनो कमजोर रहस लोग भैया ससुरारी में आके अपन पूरा बोल दिखावे ला लोग लागेला कि लोग लेखा रंगदार कोई है ना सारा खीस पीत अपना सार पर दिखावे ला लोग बात बात पर खिसिया जाए लोग ताकि जाने ला लोग कि हाँ लोग जाना था कि दामाद हम खिसिया जी हैं तो मनावे के बाद कि लड़ने के मांगे माए ताना ए सखी लड़ने के मांगे माए ताना ए सखी ये हो समधि के मोचिया कमाल कइले बा हमरा या गाना में जड़ू बाकी काम कइले बा हमरा या गाना में जड़ू बाकी काम कइले बा अच्छा तो नाम आइल बा तो ऐसा नहीं खेलो कि लोग आइल बा खाया खा के निकल जाए अभी बैठी लोग नो आई तिलका में इतना फल चढ़ावल गइल बा बुझाते लोग के फल के बिजनेस बा सबसे ज्यादा फले चढ़ावल गइल बा अच्छा बात बा कहत कैसे बिहने के मांगल बेटी हो सुंदर बेटी बिहने के मांगल बेटी हो सुंदर बेटी जिन बेटी दाला के सिंगार अवतार दुल्हा माता अवतार दुल्हा अवतार दुल्हा कि अवतार दुल्हा मादाए लाला और आई